नमस्कार, पावर भोजपुरी चैनल में आप सभी का स्वागत बा। पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बनी तो चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो को दूर दूर तक शेयर करी। तो चलिए आप सभी की एगो न्यूज़ देता नहीं, थंबनेल देख कर समझ गए लोकल बनी कि लालू राज यादव नाम तो हम पहली बार सुना था नहीं। आप सभी भी ई सिंगर उमन कोनो छोटा मोटा एक नाम तो आप सभी भी पहली बार ही सुनत हो गए, सुन ले ओके। लालू राज यादव एगो गाना गईला हन जौन की सुबह में आज ही गाना रिलीज भइला, जाना एल्बम का नाम है खेसारी के गाना आई कौनों के बाप से ना रोकाई। देखिए गाना बहुत ही अच्छा टाइटल बा इनकर। तो ई नइखन जाना ई गाना गावे से कोनो दोस्त आ माई के आ बाबूजी के पर्स में से पैसा चोरा के एल्बमवा गइले हो भाई हमार बबुआ आ कितना गानवा पर व्यू मिलल बा तो मात्र 12,000। ना कोनो लय बा ना गाना के ना कुछ बा, आ कोनो टाइटल रख के थोड़ा सा चमके खातिर का कर देला लो भाई लो हैं। गाना में का बा, ये गाना में का बा का खेसारी के नाम पर चमके के चाहता रहा, पावर स्टार पवन सिंह के नाम पे चमके के चाहता रहा, ग्लोबल म्यूजिक जंक्शन के नाम पर चमके के चाहता रहा, तो ना चमकबो। जानते रह का है चमके चमके के न केहू केहू के आवेला, तहार ना गाला बना कुछ काहे के ई सब गाना गा दिल बड़ा बड़ा के। तो गानवा गा दिल बड़ा तो तार गानवा व्यू मिल जाई। पावर स्टार पवन सिंह के मुँह पर घेरा लगा के गा देबो तो। अगर गाना का आप सभी सुनने चाहता नहीं तो वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक डाल देता नहीं, जाके एक बार गाना के सुन ले कि कैसन मुआ के गाना गइले बा। साला कोई जिंदगी में ना चमकी है, ना लय बा ना गावे के ढंग आ कुछ एकदम कुछ है। भोजपुरी हुए बर्बाद करके छोड़बा का हो। यार मर्द सुधर जा जा सीख ओख ला कुछ लय वही सीख ला, ओकर बाद से गाना गई हो। साले झाट उखाड़े के लूरे नया कौने गावे चलल बड़न, झाट उखाड़ ला का ग्लोबल म्यूजिक जंक्शन के हैं। अतार खेसारी भाई झाट के बार उखाड़ ले बोलो 23 ले 25 ले 2025 ले एगो झाट ना उखड़ी पैरवी तो करत रहनु हैं। 24 घंटे सुतत नहीं खन, छोटा छोटा सिंगारवा के सुते नहीं खन दिले, गानवा उठा उठा गइले बड़न ओकरे भरपाया करत रहन। आ तू उनकर झाटे उखड़ब साले। दोस्तों आप सभी से नहीं हो रहा है कि पावर स्टार पवन सिंह के फैंस बनी तो वीडियो को दूर दूर तक शेयर करिए और चैनल के सब्सक्राइब जरूर करें।